वेलकम टू जीएस एजुटेन को देखंतु आज आम एवरीडे एसआई पुलिस एसआई गोटे गोटे मक टेस्ट आनिबा जीके रे तापरे मु भावुची आपनको कंप्यूटर भी मध्य गोटे गोटे मक टेस्ट प्रोवाइड करिया पई जदी चाहुथिबे हमकु कमेंट रे जणाई पारिबे याको आपण निजर प्रैक्टिस आकार नेबे केते कोन स्कोर करले हमकु शेष रे जणाई पारिबे बुझि पाले जदी चैनल ले नुआ थिबे हमकु लाइक शेयर एवं सब्सक्राइब टिके करिवे बुझिले हला हाउ देखंतु प्रथम प्रश्न कौन दे देखंतु हु वर द भाइसरय एट द टाइम ऑफ 1857 सिपाही म्यूटिन समय आपणकर किए भाइसरय थिले किए थिले लॉर्ड कैनिंग थिले ये देखंतु वारेन हेस्टिंग आपणकर फास्ट गवर्नर ऑफ बेंगल थिले आ विलियम बेंटिंग आपणकर फास्ट गवर्नर जनरल ऑफ इंडिया थिले हला आ लेनलिथिगो आपणकर को समय थिले आपणकर क्विट इंडिया मूवमेंट समय थिले बुझिले तापरे नेक्स्ट क्वेश्चन देखंतु क्वेश्चन नंबर 2 इन व्हिच एक्ट ऑफ द गवर्नमेंट ऑफ इंडिया सेपरेट इलेक्टोरल फॉर मुस्लिम इज गिवन मुस्लिम मानकु सेपरेट इलेक्टोरल दिया जाइथिला कोउटी रे दिया जाइथिला मरले मिंटो रिफॉर्म रे दिया जाइथिला बुझि पाइले आ गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट 1919 को आपण मॉन्टेस्क्यू चेम्सफोर्ड बोली कहि थांती आ गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट 1935 एथिरे आपणकर मैक्सिमम जिंस इंडियन कॉन्स्टिट्यूशन को अणा जाइछ एटा परीक्षा पड़े हला तापर 3 नंबर प्रश्न देखंतु इन व्हिच ईयर चौरी चौरा इंसिडेंट टेक प्लेस चौरी चौरा इंसिडेंट आपणकर मन थिबो जे किछि प्रोटेस्टर माने गोटे पुलिस ऑफिस को जाली देथिले एही इंसिडेंट पर गांधीजी नॉन कॉर्पोरेशन मूवमेंट को विथड्रॉ कर देथिले मते कहंतु चौरी चौरा आपणकर केबे हेतला एटा कमेंट रे जणेबे हला तापर देखंतु व्हिच वाज द फर्स्ट मेटल यूज्ड बाय मैन प्रथमे मनुष्य कौ मेटाल व्यवहार करी जानिला कौ मेटाल व्यवहार करी जानिला आपणकर कपर कौन कपर बुझिले तापर देखंतु हु वाज द फाइनेंस मिनिस्टर ड्यूरिंग अकबर समय रे फाइनेंस मिनिस्टर किए संभालुଥିଲେ अकबर समय रे आपण जानथिबे नाइन जेम्स रहउଥିଲେ तांका भितरु टोडरमल अन्यतम थिले टोडरमल आपणकर फाइनेंस काम सबू देखुଥିଲେ मानसिंह काम कौन हमको कमेंट रे जणेबे आ अबुल फाजल ये लिखिथिले आयन अकबरी अकबर नामा पुस्तक लिखिथिले बुझिले तापर देखंतु ये होची आपनकर 6 नंबर व्हिच रिवर फ्लोज बिटवीन सतपुड़ा एंड विंध्याचल एटा गोटे मन रखंतु VNST बी र विंध्या एन र नर्मदा सतपुड़ा टी र तापी एटी आपण जानि पारथुवे को रिवरटा कमेंट रे लिख देबे तापर देखंतु ट्रॉपिक ऑफ कैंसर पास्ट थ्रो हाउ मेनी स्टेट केतटा स्टेट बा राज्य देकी आपणकर ट्रॉपिक ऑफ कैंसर जाइछि जोटा कि इंडिया रा मझा मझी रे जाइछि ताले केतटा स्टेट देकी जाइछि 8टी स्टेट गोटे होची आपणकर राजस्थान जाइछि राजस्थान मध्य प्रदेश गुजरात ता सहित झारखंड आउ छत्तीसगढ़ ता सहित वेस्ट बेंगल सहित त्रिपुरा सहित मिजोराम एतिकरे आपणकर जाइछि बुझिले तापर देखंतु व्हिच प्लैनेट हैज हाईएस्ट नंबर ऑफ सैटेलाइट इन आवर सोलर सिस्टम हाईएस्ट सैटेलाइट जोटा कि 274 टी सैटेलाइट हे जाइछि कौतार सटन हे जाइछि एटा गोटे रिसेंटली न्यूज बुझिले तापर देखिबा देछि हैदराबाद सिचुएटेड इन द बैंक ऑफ व्हिच रिवर को रिवर पाखरे आपण हैदराबाद पाइबे को रिवर पाखरे मुसी रिवर पाखरे पाइबे तुंगभद्रा पाखरे आपण हम्पी शहर पाइबे कोन पाइबे हम्पी पाइजिबे गोदावरी और कृष्णा कौटू बाहर महाराष्ट्र बाहरी बुझना ना नेक्स्ट देखंतु व्हिच ऑफ द फॉलोइंग स्टेट प्रोड्यूस्ड हाईएस्ट नंबर ऑफ सुगर कैन मैक्सिमम सुगर कैन आपण कौटू प्रोड्यूस होता है मैक्सिमम सुगर कैन आपणकर यूपी रे प्रोड्यूस होता है यूपी रे आउ कोन होता है व्हीट मध्य प्रोड्यूस होता है एमपी रे आपणकर पल्सेस माने दाल ता सहित आपणकर सोयाबीन राजस्थान रे आपणकर ऑयल सीड सब प्रोड्यूस होता है मैक्सिमम आपणकर मस्टर्ड माने सोरिष आपणकर पाई थांती आ तेलंगाना रे आपण राइस पाई थांती कोन पाई थांती राइस बुझ तापर देखंतु ये आइस लास्ट आपणकर 10 नंबर हु इज द अपॉइंटिंग अथॉरिटी ऑफ चीफ जस्टिस ऑफ हाई कोर्ट रे आपणकर चीफ जस्टिस को किए अपॉइंट करती आपणकर ओडिशा रे रिसेंटली अपॉइंट होइछंती किए टंडन साहब होइछंती तांकर पूरा नाम हमकु कमेंट रे केत जण लिखुज देखिबा हो मते को हु इज द अपॉइंटिंग अथॉरिटी किए तांको अपॉइंट करथिले प्रेसिडेंट किए करथिले प्रेसिडेंट
ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣଙ୍କ ଆସେ ଗଭର୍ଣ୍ଣର ଆପଣଙ୍କର ଇଲେକ୍ସନ୍ କମିଶନ୍ ଅଫ୍ ଷ୍ଟେଟ୍ର ଇଲେକ୍ସନ୍ କମିଶନକୁ ଆପଏଣ୍ଟ କରିଥାନ୍ତି। ବୁଝିଲେ। ନେକ୍ସଟ ଦେଖନ୍ତୁ ଏଜୁକେସନ୍ ବିଲଙ୍ଗ ଟୁ ହୁଇଚ୍ ଲିଷ୍ଟ ଅଫ୍ ଦ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍। ଏଜୁକେସନ୍ କାହା ସହିତ ରିଲେଟେଡ୍ କେଉଁ ଲିଷ୍ଟରେ ଆପଣ ପାଇଯିବେ ଏଜୁକେସନ୍ ଆପଣଙ୍କର କନକରେଣ୍ଟ ଲିଷ୍ଟରେ ପାଇଯିବେ। ମୋତେ କୁହନ୍ତୁ ଏଗ୍ରିକଲଚର କେଉଁ ଲିଷ୍ଟରେ ଆପଣଙ୍କର ଆସିବ। ୟୁନିୟନ ଲିଷ୍ଟରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟାଙ୍କ ପାଇଯିବେ, ଆଉ ଡିଫେନ୍ସ ଜିନିଷ ସବୁ ପାଇଯିବେ। ଆଉ ଷ୍ଟେଟ୍ରେ ଆପଣ ଲ୍ୟାଣ୍ଡ ପୋଲିସ ସବୁ ପାଇପାରିବେ ହେଲା। ମୋତେ କୁହନ୍ତୁ ଯେ ଇଣ୍ଡିଆନ ରେଲୱେଟା କେଉଁଟାରେ ଆସିବ ଆଉ ଏଗ୍ରିକଲଚର କେଉଁଟାରେ ଆସିବ କମେଣ୍ଟରେ ଜଣେଇବ ହେଲା। ତାପରେ ଦେଖ ହୁଇଚ୍ ଆର୍ଟିକିଲ୍ ଇଜ୍ ରିଲେଟେଡ୍ ଟୁ ଇକ୍ୱାଲ୍ ଅପରଚ୍ୟୁନିଟି ଇନ୍ ପବ୍ଲିକ୍ ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟ। ପବ୍ଲିକ୍ ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଇକ୍ୱାଲ୍ ଅପରଚ୍ୟୁନିଟି ମିଳିବ। ସମସ୍ତଙ୍କୁ ମିଳୁଛି କି ନାହିଁ ଆମକୁ ବି କମେଣ୍ଟରେ ଜଣେଇବେ। ହଉ, କେଉଁ ଆର୍ଟିକିଲ୍ ସହିତ ଆର୍ଟିକିଲ୍ 16ରେ। ଆର୍ଟିକିଲ୍ 17 ସବୁ ଜାଣିଥିବ, ଅନଟଚେବୁଲ୍ ସହିତ ରିଲେଟେଡ୍। ଆର୍ଟିକିଲ୍ 15ରେ କ'ଣ ଅଛି ଆମକୁ କମେଣ୍ଟରେ ଲେଖ ଶୀଘ୍ର ଲେଖ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ୟୁନିୟନ ଟେରିଟୋରୀ ବିଲଙ୍ଗ ଟୁ ହୁଇଚ୍ ପାର୍ଟ ଅଫ୍ ଦ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍। କେଉଁ ପାର୍ଟରେ ଆପଣ ୟୁଟି ବା ୟୁନିୟନ ଟେରିଟୋରୀ ପାଇବେ। କେଉଁ ପାର୍ଟରେ ପାଇବେ ୟୁନିୟନ ଟେରିଟୋରୀ ୟୁଟି 80 କରିକି ଆପଣ ମନେ ରଖିପାରିବେ। ଆଇଭିରେ ଆପଣ DPSP ପାଇଯିବେ। ସେକେଣ୍ଡରେ ଆପଣ ସିଟିଜେନ୍ ପାଇଯିବେ। ଥାର୍ଡ଼ରେ କ'ଣ ପାଇବେ କମେଣ୍ଟରେ ଲେଖନ୍ତୁ ଶୀଘ୍ର ଲେଖନ୍ତୁ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଟୁ ବିକମ୍ ଏ ମେମ୍ବର ଅଫ୍ ଲୋକସଭା ଏ ପର୍ସନ୍ ମଷ୍ଟ ବି ଏଟ୍ ଲିଷ୍ଟ ହୁଇଚ୍ ଇୟର୍। କେତେ ଇୟର୍ ଦରକାର, ଟିକେ ନଏଜ୍ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭୁଥିବ, ଟିକେ ମ୍ୟାନେଜ୍ କରିବେ ହେଲା। ଟୁ ବିକମ୍ ଏ ମେମ୍ବର ଅଫ୍ ଲୋକସଭା ଏ ପର୍ସନ୍ ମଷ୍ଟ ବି ଏଟ୍ ଲିଷ୍ଟ ହୁଇଚ୍ ଇୟର୍। ଜଣେ କେତେ ବର୍ଷ ହେବାକୁ ଦରକାର ଲୋକସଭାର ମେମ୍ବର ହେବା ପାଇଁ, କେତେ ବର୍ଷ 25 ବର୍ଷ। 21 ବର୍ଷରେ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନ୍ ଲଢ଼ିପାରିବେ। 30 ବର୍ଷରେ ଆପଣଙ୍କର ରାଜ୍ୟସଭାର MP ହେବା ପାଇଁ ବୟସ। 35 ବର୍ଷରେ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ, ଭାଇସ୍ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଆଉ ଗଭର୍ଣ୍ଣର। ବୁଝିଲେ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ହୁଇଚ୍ ଅଫ୍ ଦ ଫଲୋଇଂ ଇଜ୍ ୟୁଜ୍ ଟୁ ମେଜର ଦ ବ୍ଲଡ଼ ପ୍ରେସର। ବ୍ଲଡ଼ ପ୍ରେସର କାହା ସାହାଯ୍ୟରେ ମପା ଯାଇଥାଏ ରେ ସ୍ପିଗ୍ମୋ ମାନୋମିଟର ସାହାଯ୍ୟରେ ମପା ଯାଇଥାଏ। ହାଇଡ୍ରୋମିଟରରେ ଆପଣଙ୍କର ଡେନ୍ସିଟି ମପା ଯାଇଥାଏ। ହାଇଗ୍ରୋମିଟରରେ ଆପଣ ହ୍ୟୁମିଡିଟି ମପା ଯାଇଥାଏ। ଏନିମୋମିଟରରେ ୱିଣ୍ଡର ସ୍ପିଡକୁ ଆପଣ ମାପି ପାରିବେ। ବୁଝିଲେ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ସିଲଭର ରେଭଲ୍ୟୁସନ୍ ଇଜ୍ ରିଲେଟେଡ୍ ହୁଇଚ୍ ଅଫ୍ ଦ ଫଲୋଇଂ। ସିଲଭର ରେଭଲ୍ୟୁସନ୍ କାହା ସହିତ ରିଲେଟେଡ୍ ଦେଖନ୍ତୁ ଦେଇଛି ଏଠି ଏଗ୍ରିକଲଚର ସହିତ ଆପଣଙ୍କର ହ୍ୱାଇଟ୍ ନା କେଉଁ ରେଭଲ୍ୟୁସନ୍। ଏଗ୍ରିକଲଚର ସହିତ ଆପଣଙ୍କର ଗ୍ରୀନ୍ ରେଭଲ୍ୟୁସନ୍, ମିଲ୍କ ସହିତ ଆପଣଙ୍କର ହ୍ୱାଇଟ୍, ପୋଲ୍ଟ୍ରି ସହିତ ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ ସିଲଭର ରେଭଲ୍ୟୁସନ୍। ବୁଝିପାରିଲେ। ମୋତେ କହିବେ ଫାଦର ଅଫ୍ ଆପଣଙ୍କର ହ୍ୱାଇଟ୍ ରେଭଲ୍ୟୁସନ୍ କେତେ ଜଣ ଜାଣିଛ ମୋତେ କହିବ ହେଲା। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ସେକେଣ୍ଡ 5 ଇୟର୍ ପ୍ଲାନ୍ ଇଜ୍ ରିଲେଟେଡ୍ ଟୁ ହୁଇଚ୍ ମଡେଲ୍। ସେକେଣ୍ଡ 5 ଇୟର୍ ପ୍ଲାନ୍ କେଉଁ ମଡେଲ୍ ସହିତ ଆଧାରିତ। ସେକେଣ୍ଡ 5 ଇୟର୍ ପ୍ଲାନ୍ ଆପଣଙ୍କର PC ମହାଲାନୋବିସ୍ ସହିତ ରିଲେଟେଡ୍। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ହାରାଡମର ଆପଣଙ୍କର ଫାର୍ଷ୍ଟ 5 ଇୟର୍ ପ୍ଲାନ୍, ଆଉ ଥାର୍ଡ଼ 5 ଇୟର୍ ପ୍ଲାନ୍ ଆପଣଙ୍କର ଗଡ଼ଗିଲ୍ ମଡେଲ୍। ନେକ୍ସଟ ଦେଖନ୍ତୁ ହୁ ଆର୍ ଦ ଫାର୍ଷ୍ଟ ଏଜୁକେସନ୍ ମିନିଷ୍ଟର ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ। ଆପଣଙ୍କର ଏସ୍ଆଇରେ ଯେମିତି ସିଲାବସ୍ ପୁରା ଡିଟୋ ସେମିତି ଆମେ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣଙ୍କୁ ଦେଉଛୁ ହେଲା। ଆପଣ ନିଜକୁ ଚେକ୍ କରନ୍ତୁ କେତେ କ'ଣ ସ୍କୋର କରିପାରୁଛନ୍ତି। ହୁ ଆର୍ ଦ ଫାର୍ଷ୍ଟ ଏଜୁକେସନ୍ ମିନିଷ୍ଟର ସବୁ ଜାଣିଥିବ, ମୌଲାନା ଅବୁଲ କାଲାମ ଆଜାଦକୁ କୁହନ୍ତି। ରାଜେନ୍ଦ୍ର ପ୍ରସାଦ ଫାର୍ଷ୍ଟ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ, ସର୍ଦ୍ଦାର ବଲ୍ଲଭଭାଇ ପଟେଲ ଫାର୍ଷ୍ଟ ଡିଫେନ୍ସ ମିନିଷ୍ଟର ସହିତ ଫାର୍ଷ୍ଟ ଭାଇସ୍ ପ୍ରାଇମ୍ ମିନିଷ୍ଟର ବି ଆପଣ କହିପାରିବେ। ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରାଇମ୍ ମିନିଷ୍ଟର ଥିଲେ। ବୁଝିଲେ। ଆଜିର ଶେଷ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ 20 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖନ୍ତୁ ହାଇଏଷ୍ଟ ପିକ୍ ଅଫ୍ ଦେଇଛି କ'ଣ ହାଇଏଷ୍ଟ ପିକ୍ ଅଫ୍ ଆଫ୍ରିକା କଣ୍ଟିନେଣ୍ଟ। ଆଫ୍ରିକା କଣ୍ଟିନେଣ୍ଟରେ ଆପଣଙ୍କର ହାଇଏଷ୍ଟ ପିକ୍ କେଉଁଟା କହିଯିବ। ଆଫ୍ରିକାରେ ଆପଣ ପାଇଯିବେ କିଲିମଞ୍ଜାରୋ, ଯେଉଁଟାକି ତାଞ୍ଜାନିଆ କଣ୍ଟ୍ରିରେ। ଦେଖନ୍ତୁ ଆକାନକାଗୁଆ ଆପଣ ପାଇଯିବେ ସାଉଥ ଆମେରିକାରେ। ଡେନାଲି ପାଇଯିବେ ଆପଣଙ୍କର ନର୍ଥ ଆମେରିକାରେ। ଭିନସନ୍ ମାସିଫ୍ ଆପଣ ପାଇବେ ଆଣ୍ଟାର୍କଟିକାରେ। କେଉଁଠି